भाज, कितनी भाजेगी? बराबर में ले ले इसका, बराबर में। डांट, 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 मत कर। और कित जागी? ए, इसकी बराबर में ले। कित जागी? भाज। हाँ, भाज, कितनी भाजेगी? तेरी टांग तोड़ूंगा। चाल, कितनी चालेगी? तेरी गैल गैल हूँ मैं। चाल। हाँ। चाल। चाल। ले, भाज, कड़े ती भाजेगी? भाज, कड़े ती भाजेगी? अच्छा। थारे कौन बचावेगा इसने? फंसनी तो थी या मेरे पंजे में, जागी कड़े? अरे कौन बचावेगा तने? हैं? कड़े लुकेगी? कड़े लुकेगी? बता मन्ने, कड़े लुकेगी? के बात होगी सरपंच साहब, कि मन्ने भी बता दियो, इसी के गलती कर दी छोरी ने? बुढ़िया, तेरे ती मन्ने नू कह राखी है, इस चार दीवारी के भीतर रहेगी या। अर या हांडे है बजारां में चूड़ी पहरती। चूड़ी खरीदी थी उड़ै, चूड़ी किसके नाम की खरीदे थी? अरे मेरे भाई ने तो या खागी। चूड़ी? शर्म नहीं आई तने, हैं? तने जान तै मार दूंगी। अर कम तै कम तने न्यू तो देखना चाहिए अक तू विधवा सै। विधवा, विधवा नहीं, या एक कैदी है। इसने कैदी आली जिंदगी जीनी चाहिए, कैद तै बाहर ने नहीं जानी चाहिए। इन आँख्यां में जो सपने देखे हैं ना तने, उन्हें खत्म कर ले, नहीं तो इन आँख्यां ने अपने धोरे धर लूंगा काढ के। जीवन दान दे राख्या तेरे तै, हिसाब तै रह, अर वो भी म्हारे हिसाब तै। अर तन्ने सारी जिंदगी सिर्फ इस सफेदी में रहना है। अगर तन के ऊपर तन्ने कोई भी रंग चढ़ाने की कोशिश करी है ना, जी ले लूंगा। सरपंच साहब, इसकी ओर तै मैं माफी मांगू सूं, मैं हाथ जोड़ू सूं, आगे तै कोई इसी हरकत नहीं होगी। हाँ, अर इसे बाणा में रहेगी। बस, इब इसके माफ कर दो। समझा दिए इसने, दूसरा मौका नहीं है बनवारी धोरे। इसके गेली गेली थारी जिंदगी भी नरक बना दूंगा मैं। ना, ना। सरपंच का छोरा कह दे है मन्ने। समझा दी। एक बात बता ना बुआ, के मेरा मन ना करता रंग बिरंगे कपड़े पहरूं, साज सिंगार लेऊं, अपने मन की करूं, अपनी मर्जी तै अपनी जिंदगी जीऊं? मेरे साथ ऐसा क्यों कर दिया बुआ? हाँ बेटी, मैं सब कुछ समझूं। हर बालक के अरमान होया करे, पर तेरे तो इस भगवान ने सारे खोस लिए ने। अर लाडो, रो ना। देख, मेरी बात समझ अर समझण की कोशिश कर। जब मैं उस सरपंच के खिलाफ जाऊंगी या तेरी मेर में किमे बोलूंगी ना बेटी, तो तेरा भाई, तेरी भाभी, आपां ने सब ने खतरा हो जाएगा। वो बेरा कोनी तहस नहस सब कुछ कर देगा, आपां कित्ते के भी कोनी रहवांगे लाडो, कित्ते के भी ना रहवांगे। रो ना, चल भीतर चल। ले बेटा, चा पी ले। चाची, क्यों दुखी हुई? अरे, के दुखी हूँ थी? न्यू कहा करे बेटा, ताते पाणियां तै घर नहीं जळ्या करते। अर चा, दूध, इनमें तो सबका साझा हो है। चाची, मन्ने बताई तो थी, मैं पी के आया था चा, पर ना, सेवा पाणी करे बिना तन्ने भी जाण नहीं देणा कोई आदमी घर तै। अरे छोड़ सारी बातां ने, पहला मन्ने न्यू बता, अक बहू का आस उम्मीद सै के? हाँ चाची, कल अल्ट्रासाउंड करवा के लाया था। सही है बेटा, टेम टेम पर करवाता रहिए, जरूरी सै ये चीज। ले, वो तेरा काका भी आ गया। राम राम। यो क्या खातर बैठा रख्या है अड़े? अरे के करण लाग रही हो? हैं? जब नू बेरा है घर में कोई दूसरा आ रहा है, जरूरी है अड़े काम करना? भीतर लो। तेरे समझ में बात कोनी आया करे के? ओ, मखा बैठे। चुप हो जा। तन्ने नू नहीं बेरा, के काम करण का होया करे अर के काम नहीं करण का? हैं? हाँ, अर तू? अरे लाट साहब की ढाल अड़े बैठा, ब्याज ले आया है कि नहीं? हाँ भाई, न्यू बता था मैं। लो। मेरे ते नहीं, बाबू ते ही पकड़ा। लो चाचा। ये तो घाट सै के मैं? हाँ चाचा, पिछले महीने का ब्याज है। और इस महीने का? ब्याज के पैसे हैं कि मैयत का चंदा? चाचा, न्यू क्यों बोलण लाग रहे हो? और आज तो इसा होया है, जो मैं टाइम पे ब्याज ना दे गया। हाँ, होया है पिछले महीने जो तू टाइम पे ब्याज ना दे पाया, और इस महीने कौन देगा? अर आज ती तो इसा होया करता, गेट के ऊपर पकड़ा के पैसे, अर न्यू की न्यू डगर जाया करता तू। आड़े छप्या के करे था तू? इसकी गोंद लाग रहा था ही मुंडे के। चुप हो जा। तेरे बरग्यां की औकात गेट तै बाहरणै है, ना कि आड़ै। आड़ै दिग्गज आदमी आके बैठे हैं, तेरे बरगे नहीं। भाई, मेरे घर में थोड़ी समस्या चल रही थी। बहू बीमार है तो इसकी। तेरी समस्या के हम ठेकेदार सां के? म्हारे भरोसे वा बहू ब्याह के ल्याया था के? कमा और उसने ठीक रख और म्हारा ब्याज भर टाइम टू टाइम। अरे नहीं तो एक बात बता, तने गोद ले लूं के? छोरा मान लूं तने अपना? भूल जा सारे रुपयां ने मैं, हैं? क्या चाहे तू? ना चाचा, इतनी खरी खोटी ना कहो। सारे रुपये दूंगा, थोड़ा टाइम लाग सके है। टाइम तेरे धोरै सिर्फ 2 दिन का है, चाहे तो ब्याज के पूरे पैसे पकड़ा जाइए, और नहीं तो तीसरे दिन 12 लाख रुपये आकर गिणवा जाइए। आगी बात समझ में? ठा इन रुपयां नै अर लिकड़। खैरात का पैसा लेकर आ गया रे, धंधा बना रखा है। वो इसकी बहू बीमार थी, जद ना दे पाया। कोई बात ना, दे देगा, है ना बेटा? अरे लिकड़ बटेऊ, चाह प्याऊं और? तो की जा है, रिश्तेदार था के यो? ना वो। फिर चाय का कप क्यां ती पकड़ा रखा था इस ती? बराबर का है यो म्हारे? तेरे बराबर का तो कोना, पर न्यू कह्या करां, जो घर में आ जा ना, उसकी चाह पाणी का तो साझा होणा ही चाहिए। ज्यां तै बैठा था कहीं आण का, मन्नै दे दिया एक कप चाह का। ना, फिर तो ठीक करया तन्नै चाह का कप दे के। फिर तो तेरे ती भी कम देणा बणै है। आगे तो उतना ही बोलेगी जितना कहा जागा, नहीं तो समझा है ना, या जबान काट दूंगा। रो धो के सो तो गई, पर बेरा ना के करम में लिखवा के आ रही सै। इसनै जिंदगी में कोई सुख ना होवै। माँ, एक बात पूछूं? जब तै मैं ब्याही आई हूँ ना, थामने मेरे ती न्यूए बताया है अक जीजी बालकपण में विधवा हो गई थी, फिर विधवा तो दोबारा भी ब्याही जा है, तन्ने जीजी क्यों ना ब्याही? बेटी, के बताऊं, या छोटी सी थी ना, उस टाइम मेरा भाई और मेरी भाभी गुजर गए थे, तो इसने मैं ले आई थी। और थोड़ी सी बड़ी हुई तो मैंने इसका रिश्ता कर दिया था। या मांगलिक थी, अर सरपंच का छोरा भी मांगलिक था। जिस टाइम इसके फेरे पड़े तो वो सरपंच का छोरा गुजर गया, और उसे टाइम सरपंच ने या मारणी ले ली थी, इसने जान तै मारा था। पर गाम राम अर मैं बीच में पड़ के इसने छुटा तो ल्याए। पर सरपंच ने एक फैसला सुनाया था, अक जिब तक जीवेगी, मेरे बेटे की विधवा बन के जीवेगी। माँ, जीजी गेल तो बहुत माड़ी बणी, पर इसका कोई हल भी तो होगा। ना बेटी, इसका कोई हल कोनी। गुंडा सै वो, बहुत गंदा आदमी सै, उसते कोई ना जीत पावेगा, कोई ना जीत पावे। पी ले इबे, बाद में। आ गए आप? के हो गया? चुप क्यों हो? मैं आपने बोलण लाग रही हूँ और आप सीधे आ गए। एक गिलास पानी लेइए। पानी तो मैं ला दूंगी, पर बात तो बताओ, के हुई है? तू लिया यार पहला, बता दूंगा बात भी। ले आऊं। ये बताओ है, राम भूंडी ढाल लाग रहा। लो। चाचा सरपंच धोरै गया था, इतनी खरी खोटी सुनाई है, आदमी का डूब के मरण का राह हो जा। कोई बात ना, फिर समझा देते। एक ए महीना का ब्याज बचा है, वो भी दे देंगे तावली। तू के सोचे है, मन्ने किमे कही ना होगी? एक महीना का ब्याज देण गया था, मुंह पर फेंक के मारा है वो भी। और समझाया उस ती जा करे जिसके समझ में आंदी हो। तो आप के सोचो हो, यो सरपंच समझेगा? यो ना माने किसे के भी। क्यों घमंड हो रहा है इसने? कई सालां तै यो ही बनता आ रहा है। गलती तो म्हारी होगी जो इस पर रुपये ले लिए। अर मन्ने कही थी दाऊ ढाल के चाचा, थोड़ी समस्या हो गई थी, घर में परेशानी चाल रही है, बस खोट इतना है तमन्ना कि गरीबी में फंस गया हूँ। तो फिर इब के करांगे, नू तो बताओ। करना के है यार, एक के जवाब दिया है, या तो 2 दिन में 2 महीना का ब्याज दे दिए, ना पूरे 12 लाख रुपये दे दिए। इतने रुपये 2 दिन में कड़े तै करांगे आपां? एक काम करो ना, तम सैलरी पे लोन ले लो, किमे तो सांभा लाग ही जाओगा। स्याणी, या बात तो समझ में ना आंदी कि इतने रुपये एकदम ल्यावांगे कित तै। अर रही सैलरी की बात, इतनी बड्डी नौकरी ना करता मैं अक उस पर लोन भी हो जाएगा। सैलरी तो 5 तारीख तक मुश्किल रो रो के देवे हैं, अर 20,000 रुपये तनख्वाह पर कितना का लोन दे देंगे? कोई बात ना, चिंता ना करो आप। चिंता सारी है यार, चिंता ना करो, इस बात तै कहण तै चिंता खत्म कोना होवे, उसके तो देने पड़ेंगे ना। गाम राम में जो कुछ इज्जत बच रही है ना, उसने और नीलाम कर देगा वो। मैं एक काम करूँ हूँ, दो चार टूम धरी है, वे ल्या जाओ, किमे तो कर्जा उतरेगा। वे पड़ी पड़ी किमे काम भी ना आ रही। तू पागल हो ली के? अक दिमाग चाल लिया तेरा? मेरी बात तो सुन। सुन राखी है। गरीब आदमी की आड़े आ कमर हो जाए। अर जब आदमी दुखी होवेगा तो के करूंगी मैं इन टूमां का? लो, ये दे दियो उसते। Our new कह दियो, थोड़ा दिन की मोहलत और दे दो, बाकी के बचे हैं वे भी दे देंगे। तो मैं किते और बात कर लूंगा। कित्ते बात कर लोगे? कौन सा अपना? तो यो कोई हल थोड़ी ना है यार। यो हल है। के हल होगा था यार? मजबूरी ने इंसान पर के के करवा दे है, जो कदे आदमी सपना में भी नहीं सोच सकता। अब ये आपने बनवाई थी ना? तेरे ये ना बेचता मैं, अपनी मर्दानगी ने बेचूं, वा गिरवी धरूं। इसा कुछ ना है, जितना ज्यादा सोचोगे उतनी तकलीफ होवेगी। इसतै अच्छा यो है, ये रपिये अर ये टूम लेके जाओ। यार, तन्ने कितना चाव तै बनवाई थी, और आज तन्ने 1 मिनट में कह दी कि न दे के आओ, तू अपना कर्जा तार। मैं तेरा एहसान क्यूकर तारूंगा? एहसान की के बात करो हो? पति पत्नी तो दुख सुख के साथी होया करे ना। सुख का तो बेरा नहीं, तन्ने आज ताईं मैं दे पाया हूँ, ना दे पाया हूँ, पर इतना जरूर है, जब भी मेरे में कोई दुख आया ना, तो हमेशा मेरे आगे खड़ी रही है। आए माँ। हाँ। ये 15 दिन की छुट्टी तो ले राखी से मन्ने। हाँ। थाने में जाना कोनी। चाल तन्ने घुमा ल्याऊं किते। ए बेटा, कित ले जागा मन्ने घुमाण तू? या म्हैस हाथल हो रही है मेरे। ओ, यो भैंस का बहाना भी तन्ने ठीक टोह रख्या, मानू तो कित्ते नहीं जा तू भी। तेरी मामी के भी फोन आ लिए, उड़ा भी ना जांदी मैं म्हैस की मारी तो, नाट जागी या दूध ने, फिर पी लिए तू। बेच दे इस खोला ने, मोल ले लेंगे। ना बेटा, म्हैस कोन्या बेचूं, मेरे बेटा खातर की दूध इकट्ठा करूं हूं मैं तो, या उम्र से तेरी खाण की। नू तो माँ तू सारी उम्र आड़े पड़ी रह जाएगी। तेरा छोरा नौकरी लाग रहा, अच्छी तनखाह लाग रही, के फायदा होया मेरा नौकरी लागण का? भाई फायदा यो सै, इब तो मेरे पै घर तै जेब्बे लिकड़या जा, जब मेरे घर में कोई बहू आ जा, मैं तो न्यू सोचूं तेरा ब्याह कर दूं। माए, दे तेरे ते एक बात बताऊं, बुरा तो नहीं मान जाएगी? बुरा क्यां तै मानूंगी, बुरा मानण की बात होगी तो मान भी जाएंगी भाई। ना पहली कह, देख बता मेरे ते, ना तो छो में आऊगी और ना बुरा मानेगी। तो किमे बात तो बता। नहीं तो बहू वाला जिक्रा करे दिया तन्ने। तो बहू तो मन्ने टोह राखी है माँ। हाँ। और के? निकम्मे, मेरे तो बताई भी कोन्या तन्ने। मन्ने तो नू ना बताई माँ, तू खामखा छो में आवे। मारैं। मखा फिर मखा माँ आगे क्यों जिक्रा करया? इब देख ले, इब भी रपटा धर दिया ना। मेरा बेटा स्याणा हो गया, आपकी जिंदगी के फैसले लेण लग गया। हाँ, मेरी जिम्मेवारी पूरी हो जाएगी। तो माँ, तू कह तो तेरे तै मिलवा दूँ उसनै। पहले न्यू बता दे, सै कड़े की अर कौण सै? अर अपणा आड़ै आसपास की है, घणी दूर की कोनी। आसपास की? देख माँ, तेरे तै के लुकों, देख साची साची बताऊं। अपणे गाम की सै। तेरे दिमाग में फर्क हो रहा है के? गाम की गाम में कोई ब्याह करया करे? बेहूदे तू। ए माँ, बावळा मैं कोनी हो रहा, बावळी तू हो रही सै। इतना तो मन्नै भी ज्ञान सै, गाम की गाम में ब्याह ना हो। अपणे गाम की भतीजी सै, अपणे गाम में रहवै है। है निकम्मे, डरा दी थी मैं तो तन्नै। पर न्यू तो बता दे, किसकी भतीजी है अर किनकै सै? ये अपणे वो ताई बाला हर कोनी है? हाँ। उनकै वा रहण लाग रही शालू। वा भी पसंद करै मन्नै, मैं भी पसंद करूँ। तेरे दिमाग में फर्क सै के? वा सरपंच का छोरा की बहू सै। बावळी हो रही सै के माँ, किसी बहू सै? हो आ लिया जो किमे होणा था, खामखा उन बातां ले बैठी हो बित्तां में। वो इसा गंदा आदमी सै, गाम में बसण भी ना देगा मन्नै। क्यों जीणा हराम करै म्हारा? जब वो गंदा आदमी सै ना, तो तेरा छोरा भी पुलिस आळा सै। इसे गंदे गंद्या नै देखूं मैं उड़ै थाणा में, और काम के है मेरा? तू उसकै गेल ब्याह करेगा फिर? अब ब्याह तो करूँगा माँ, जिद्दे तेरे आगै जिक्रा करया है। अर एक बात बताऊं, जब मैं खुद के फैसले खातर अर खुद के प्यार खातर ही नहीं लड़ सक्या, तो औरां खातर के लड़ूंगा? के फायदा है फिर उस वर्दी का? बेटा, वो बहुत खतरनाक आदमी सै, अर वो उसका छोरा की विधवा सै, वो अपणी सहमी रखेगा उसनै, तेरे घर में क्यूकर ल्याण देगा? सौ बातां की एक बात सै माँ, ब्याह करूंगा तो उसे तै करूंगा, चाहे वो खतरनाक हो अर चाहे किमे लाट साहब हो। अर एक बात बताऊं, बुरा मानण की बात ना है, आज के बाद उसतै विधवा ना कह दिए। बेटा, हे भगवान, ये आफत गेर दी मेरे घर में ल्याकै तन्नै। एक बात बताऊं, इतनी शर्म मान रही थी मैं उड़ै बैठी बैठी, जब थारी माँ गई अर मेरी बुआ नै इतना सब किमे कह के आई। अरे वा बूढ़ी लुगाई तो पहले ही दुखी है मेरे भाग तै, जो इस गाम में होण लाग रहा उस तै। तेरी माँ सीधी न्यू बोली, "अब तेरा तो धंधा यो है, मेरा छोरा बहका लिया, इब उसनै मरवाओगे के?" देख शालू, मेरी माँ भोली है बेचारी, अर डर तो उसनै भी साच्चा लागै किते न किते। गलती ना तो तेरी बुआ की अर ना मेरी माँ की, गलती है तो उस सरपंच की, जिसतै यो सारा गाम डरै सै। जब्बे तो कहूँ गुल्लू मैं, भूल जा तू मन्नै। क्यों? अपणा ब्याह तो होणा कोनी। अर तेरी माँ जो बोलै थी, जब वो साची में हो गया तो, साची सरपंच नै तेरा कुछ कर दिया तो, मैं तो जिंदा जी मर जाऊंगी। कड़ै मुंह दिखाण जोगी रह जाऊंगी? के खुद नै के कहूंगी मैं, अक मन्नै सब किमे पड़्या दिखै था, अर फिर भी मन्नै अपणे स्वार्थ में तेरी बलि दे दी। मेरे पै ना होवै इसा। पागल हो रही के शालू, कुकर भूल जाऊं मैं तन्नै? अरे बचपन तै कट्ठे रहे हाँ, साथ में खेले हाँ, बड्डे होए हाँ, अर इतने साल का रिश्ता नै तू 2 मिनट में नू कहै, भूल जा मन्नै। मैं जाणबूझ के ना कहंदी अर ना मैं तन्नै छोड़ना चाहंदी, मैं तो अपणी मजबूरी बताऊं गुल्लू। तू मन्नै नू बता, न्यारा होण तै सिवा और कोई हल दिखै है तन्नै? हल तो सै, पर बीच में अड़ै के है वो सरपंच। जै या बात है ना शालू, उस सरपंच धोरै मैं खुद जाऊंगा, तेरा हाथ उस सरपंच के धोरै तै मांग के ल्याऊंगा। बावळा हो रह्या के? तू जाणता ना उस सरपंच नै, आदमी के भेष में राक्षस है वो। किमे राक्षस कोनी वो, आगी बात समझ में? पूरे गाम के दिमाग में फितूर बड़ रह्या सै, पूरे गाम की आँखां पर पट्टी बंध रही है, अर या खोलनी पड़ेगी। मैं एक पुलिस आळा हूँ शालू, इसे बरग्यां नै देखूं मैं। कुछ गलत ना हो जा, तू रहण दे ना। किमे गलत ना हो, तन्नै भरोसा है ना मेरे ऊपर? तेरे पे तो भरोसा है, पर अपनी किस्मत पे कोन्या मन्नै। बार बार मन्नै किस्मत नै दोष ना दिया कर, ठीक सै? इसमें तेरी कोई गलती ना है। देख ले, तन्नै जो ठीक लागे, पर तन्नै अगर नू लागे ना बात बिगड़े है, तो बेशक पैर पीछे खींच दे। मैं कुछ भी नू ना सोचूं तू साथ छोड़ गया। जो जिंदगी में बात तेरी है ना शालू, तो गुल्लू तो कद्दे भी पैर पीछे ना खिंचावै। आगी बात समझ में? पर जो मेरी माँ नै कही है, उन बातां खातर देख मैं हाथ जोड़ के माफी मांगू तेरे पै, ठीक सै ना? उन बातां नै दिमाग में ना बिठाइए। कोई बात कोन्या, बड्डी है वे, बेटा की चिंता होना, मैं भी समझूं इतनी तो। ठीक सै, अर तेरी बुआ नै भी समझाइए। आज घर छोड़ दो अपना, पर घणी चिंता करने की कोई जरूरत ना है, ये बागां का काम मेरा है। भाई, बेरा है ना तन्नै, जिला पार्षद के चुनाव आ लिए। तैयारी तो चाल रही है बाबू, फुल। तैयारी फुल नहीं, बन के दिखाणा सै। सरपंची में नहीं, जिला पार्षद में भी नाम कमाणा सै। राम राम सरपंच साहब। हाँ, राम राम। बोलो। बैठ। ठीक ठाक सै के? हाँ, बस दया है थारी। ऊपर गेड़ा मार लिया, चढ़ना। म्हारी दया तो तेरे ऊपर रहेगी, बालक सै म्हारा। न्यू बता बेटा, पहले तो तेरी माँ ठीक सै ना इब? हाँ, माँ तो जमा ठीक सै। और गुल्लू, ड्यूटी डाटी कड़ै चाल रही तेरी आजकल? ड्यूटी तो आड़ै भैणी है संदीप। भैणी सै के? तो इबकी बार ध्यान राखिए, जिला पार्षद के चुनाव लड़ूंगा मैं। हाँ, ध्यान क्यों नहीं रखांगे संदीप? अरे अपने माणस हो तो हम थारा ध्यान नहीं रखांगे तो किसका ध्यान रखांगे? नहीं चाचा? ठीक बात सै बेटा। अच्छा, न्यू बता, क्यूकर आणा होया आज? हाँ, इब आई ना काम की बात तो। देख चाचा, घुमा फिरा के न मन्नै बात करणी आंदी कोनी। साफ सीधी बात या है, मैं सालू नै पसंद करूँ हूँ अर उसतै ब्याह करणा चाहूँ। ओए, के कहण लाग रहा तू? हैं? तेरी हिम्मत क्यूकर होगी? बता दी है, खबरदार सै, आज के बाद सालू का नाम भी अपनी जबान के ऊपर लिया है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ओ, तेरी हिम्मत क्यूकर हुई म्हारे घर की इज्जत कानी देखण की? संदीप, लड़ाई ना कर बेटा, तू भी आराम तै बात कर। तू इतनी मरी मरी क्यां तै बोलण लाग रही है? किस चीज तै दबण लाग रही सै? अर तू इस नौकरी के दम के ऊपर कूदण लाग रहा है ना, बहुत घणे छोरां ती ये नौकरी दिवा दी मन्नै। अर तेरे बरगे पुलिसिये आड़ै लाड्डू खाण आया करैं, समझ गया होगा लाड्डू का मतलब है। आड़ै तलवे चाटैं तेरे बरगे। देख, मेरी बात सुन संदीप। अरे बात सुन राखी, के सुणूं तेरी बात? अरे तेरी बात मान ली मन्नै, किसे के घर की बहू कानी देखणा गलत सै। अरे थारे घर की बहू रही कड़ै? अरे मर गया थारा छोरा, ठीक सै, मैं पसंद करूँ, कर ल्यूँगा उसतै ब्याह। अर तू के कहै? मेरे तै बुरा ना जाणिए किसे नै, तेरे तै बुरा तो किमे हो भी ना सकदा। अच्छा। ठीक सै। लो। बोल के। अरे। हाँ। संदीप, रहने दे। ये करो। म्हारे तै बुरा कोई कोनी, सही कह। आराम तै। दिमाग घूम रहा के थारो? तोरे ना। क्या बोलते थे? बेरो है ना कौन है? अरे कौन है ये? इस ताले मेरी जेब में रहा, जेब में। बराबर में बैठा लिया, इसका मतलब है तेरी औकात के है, तू जाणे सै ना? म्हारे आगे नजर ठा के देखण की भी औकात नहीं सै थारी, समझ गया? टेम आण पर बेरा पट जाएगा। अरे, इका टेम नै ले आवे ना, इका टेम नै ले, इका टेम नै ले, तेरे टेम ले, तेरे टेम नै। आगे तेरे टेम। और चाहिए? अरे ओ भाई। हाँ। इकड़े। टेम दूंगा मैं। अर गेट के सामी तै भी जावे ना इबके, नजर झुका के जाइए। जी तै मार दूंगा सारे घर नै। उसकी मेर भरे सै। के जुल्म हो गया रे? बात ना आराम तै भी कर सको हो। या हाथापाई कौन छोड़ोगे? असल में या मेरे आण की थी ए कोन्या। है कायर खानदान की। शर्म कोना आंती? म्हारे दुश्मनां का भला करते करते, उनकी मेर भरते भरते तेरा जी नी भरया क्या आज ताईं? निकल जा मेरी आंख्यां के आगे तै, नहीं तो खर्च हो जाएगी, इतिहास के पन्ने में दर्ज हो जाएगी। बाबू, सालू का तो इलाज बांधना पड़ेगा। इस ताले कुत्ते काल नै और आवेंगे। हाँ। हैं? अरे मेरे ख्याल में तो उस बुड्ढी नै ए कही है रिश्ते की। जिब्बे इसकी हिम्मत अपणे घर ताईं आण की हुई है ना, ये गेट पै आके और जीभ काढ के बस लक लक करया करैं कि किमे मिल जा सरपंच के घर तै। कोई बात ना, सै मेरे धोरै इलाज। तू माड़ा लाठी नीचे रख, अपने आप देख लूंगा मैं। जाणे सै ना तू, बनवारी कह दिया करे सै। अर बनवारी बड़ी कुत्ती चीज सै। शौकी भाई, पहली बात प्यार प्रेम आली थी, इब बात जिद पा ली है। ब्याह करूंगा तो सालू तै ही करूंगा। यो के करे यार तेरा गुल्लू? बेरा है ना, सरपंच किसा है, शक्कर ने कम्मा निरभाग आदमी है। गाम में बस अपना हाथ ऊपर रहना चाहिए, चाहे साला कोई भाड़ में जाओ। साबत गाम नै बेरा इस बात का। भाई, साबत गाम की आंख्यां पर पट्टी बंध रही है यार। तम मैं सारे तै समझा समझा के नै मर गया, शौकी तम इस बात नै नहीं समझ रहे यार। आप ही नहीं बोलांगे तो कौन बोलेगा भाई? अर किसे नै तो कदम बढ़ाना ही पड़ेगा आगे। रोला तो इस बात का भाई कि साबत गाम खिलाफ में है, पर मजाल है किसी का भी सांस पड़ता हो। क्यों? हर चीज का दम है, पैसे की जगह पैसा और पावर की जगह पावर। अपने जिसे कर भी लेंगे तो क्या कर लेंगे, न्यू बता दे। क्यों ना कर सकते भाई शौकी? हाँ ठीक सै, रपिये कोनी अपणे धोरै, गरीबी सै, पर इंसानियत नाम की भी किमे चीज होंदी होगी यार। या बात आपां समझां भाई कि इंसानियत चीज हो है, पर इसे इसे साहूकारां के आगे नै या इंसानियत पाणी भरदी देखी है मन्नै। अर चल मान लिया तू प्यार प्रेम करे था उसतै, तो यार किते लेके लिकड़ जांदा, बाहर ब्याह कर लेंदा। कदे तन्नै सोची है गुल्लू कि उनके गेल्या के बणेगी? सरपंच एक टाइम पै हमनै बकस देगा जिसनै जो किमे करया है, पर घर क्यां गेल इब ना जीण दे उस सालू नै। अर इस बात नै तू भी आच्छी ढाळ जाणै है। भाई, मैं सारी चीज जाणू हूँ, अर तू के कहै, लेकिन लिकड़ जा उसनै, फेर घणी इज्जत हो जा उसकी। उसकी इज्जत के ऊपर धब्बा लाग, उसका के? अरे यार, वो आगे की बात सै, आगे 100 राजा की प्रजा है, मान जा। वो तेरे धोरै तो पुलिस में है भाई, हर ढाळ के हथकंडे हैं तेरे धोरै। दिक्कत बताऊं के है सोखी भाई, आपां सारे न्यू सोच लें, अरे आगे की आगे देखी जागी, आगे की आगे देखी जागी। फिलहाल में कोई भी किमे कदम ना ठावै, आड़े तो दिक्कत माचै है। ब्याह करूंगा तो सालू तै करूंगा भाई, our new बजा कुजा के नहीं, दाऊं इज्जत तै, लीगल तरीके तै, इस्से गाम में रहवैगी वा, इन्ने की नजरां कै आगै रहवैगी वा। चल ठीक है गुल्लू भाई, जै ना ए मानता ना, तो तेरी समस्या का समाधान तो है मेरे धोरै। समाधान सै तो फेर बतांदा क्यों ना सोखी भाई? अक लोगां की ढाळ तू भी डरै है। डरदा तो कोनी गुल्लू मैं, पर के करूं, मजबूरी इसी होगी, घर का काम देखणा पड़ै है। इब तो इस काम नै सरपंचनी ठीक कर सकै। सरपंचनी? हाँ, एक घर में रहवैं बेशक हैं, पर उस सरपंच की रग का नै उस सरपंचनी नै बेरा है। अगर वा मना ली ना तनै, फेर चाहे साला कोई किम्मे कहंदा रहो, वा एक बार आगै अड़गी नै। सरपंचनी क्यूकर कर सकै है? या बात किमे हजम ना हुई सोखी भाई, उसकी तो घर में चालदी ए कोनी। मन्नै बेरा है उसकी चालै है कि ना चालदी, बाकी तू पुलिस आला है, ये सारी बात मैं ही बताऊंगा। चिंता ना कर, समझ गया मैं। ये आगे मन्नै के करणा है। तनै एक बार जो सरपंचनी तै बात कर ली ना, तो तेरे सालू के ब्याह नै कोई नहीं रोक सकता। हेलो, कड़ै? हाँ, हाँ, आऊँ हूँ मैं। क्या हो गया? भाई, हाँ। गुल्लू, अरे होया क्या, न्यू तो बता दे। बुढ़िया, बाहर आ। के बात होगी जी? कड़ै है वा? मर्द माणसां की जरूरत पड़न लागी के उसनै? हैं? हैं? क्या बात है? लोग भाण लाग्या उसनै? अरे डूब के मर जा, तेरे तै समझाई थी, तेरी जिंदगी नै खराब कर दूंगा। अरे के छोरी देखण लागी उस खातर तू इबे? तेरी खातर एक काम बताया था, सिर्फ उसके ऊपर ध्यान रखणा है, उसके ऊपर नजर रखणी सै। अर वा ऐसे फरमावण चाली सै, काट दूंगा, दाब दूंगा। अरे उस दिन तो तू हाथ जोड़े खड़ी थी कि इसकी जान बख्श दे सरपंच साहब, मैं रखूंगी इसका ध्यान, मैं रखूंगी इसनै मेरे घर नै। बस, बहुत देख ली तेरी जिम्मेदारी। इब मैं तेरे धोरै उसनै एक सेकंड नहीं छोड़ूं, मैं उसनै अपनी गैल लेके जाऊंगा आज। ए संदीप, देख मारी, पकड़ उन्नै, पकड़। कड़ जागी? कड़ जागी? कि जागी? आशिक बण लागे। हेलो! समझाई थी ना तो। सॉरी। इन्हें दूर कर पहले। बीच में। बुआ, बुआ, मन्नै बचा ले। चुप! तेरे ती मन्नै पहले कही थी, इस घर तै लिकड़या तेरा एक भी कदम तेरे जी जाण का कारण बन जाएगा, लेकिन मेरी धमकी का तेरे ऊपर कोई भी असर नहीं। मारो, मारो ना। सही कहण लग रहा मेरा बाबू, तेरा जीवन इब खराब हो गया। अच्छा, हाँ, और किमे? अरे वो पुलिस आला तन्नै फंसाया, तू के जाणे वो म्हारा किमे बिगाड़ लेगा। इस तरह आले पुलिस आले घणे हांडैं सैं। लेके चल बाबू इन्नै आज। ए, देखो, चल, दूर हो जा बुढ़िया। हाँ, चल। तेरे तो फरिश्ते भी चलेंगे। चल। मैं, के बात है क्या कोनी? लेके चल ले। हाँ, मैं बताऊंगा तन्नै। क्या हो रहा है? हैं? बावळा हो रहा हो के जीवण का अधिकार कोनी के? जब तन्नै बेरो पाट गयो भैया को आदमी कोनी तो उरै के धोखोगा? अरे धोखोगा? बताऊं? तेरी मरवाऊं धोके। मेरी बात सुनो। न्यू सताया ना करे किसे नै। तो बताओ कि मैंने क्या करना है, क्या नहीं करना है? सता रखी हो। लेके चल। लेके चल। मत मारो। अरे, अरे, छोड़ दो रे। अरे, बहू है, छोड़ दो। मत रे पाप करो। करोगे क्या, न्यू तो बता दो। चुप हो जा। बात सुन ले मेरी कान खोल के। इसका अन्न और पाणी सब कम बंद है, और जै शकल तन्नै खोल दी, तो तेरी हवा भी बंद कर दूंगा। बाबू, कोई की जिंदगी छीनण को हक ना थारो है, ना म्हारो है। जीवण दे ना, आपकी जिंदगी विधवा होगी, पर मर थोड़ी गयो मन्नै को, मन तो जिंदा है। अरे ठीक है बहू, ना किसे की जिंदगी छीनो, कोनी थारा अधिकार, जी लेण दे उसनै अपनी जिंदगी। इतना पाप अच्छा कोन्या होता जो तुम करो ना, यो गऊ काटण आला पाप है। अर तू इतनी बढ़िया बात कही बहू नै, इसनै इनाम तू कोर्ट में देगा? या न्यू गाड्डी जुबान कड़ तै लिकड़ गई तेरी, किसकै धोरै बैठण लगी तू? ये माँ आले लखण तेरे में नहीं चालेंगे 1% भी। संदीप। अरे एक बात और सुन लो, उस पुलिस आला का और हिसाब करण जावां हां, इबे तो वो और रह रहा है। चल बाबू। मारेंगे ये। माँ, रोवै ना। देख, कोई मत ऊपरलो कर दे, अर आपणे में ये घर में रहणिया ही कर राखी है। ए चीज नै जितनी जल्दी स्वीकार कर लेगी ना, सुख पावेगी, अर नहीं तो भितरू जर जर के अर पहली मर लेगी उम्र। के करूं तो? कड़ै सालू? सालू कड़ै है? अर वे दोनूं कड़ै? आज जीता मारूंगा उन्नै, आज मेरे हाथां तै कोई भी नहीं बचा सकता उन्नै। वो तन्नै मारण जा रहे हैं अर शालू कमरे में बंद है। देखो जी, थे या गलती ना करियो। वे तो या गलती करके आपका हाथ गंदा कर लेंगा, क्योंकि नीयत गंदी है, पर इसे जुर्म थे मत करियो। या गलती ना करिए, ले जाण आली गलती कती मत करिए। एक शालू ना है, हम दो भी हाँ। अगर शालू नै तू ले गया ना, तो हमनै दोनों नै मार देंगे वे। तू कुछ भी कर, पर इसा गलत काम मत करै। मैं खुद चाहूँ अक उसनै घर बार मिलै, वो बहुत दुखी है आड़ै। पर ये राक्षस हैं, कोनी छोड़ै, ना बख्शै। हम बहुत दुखी हैं बेटा, मैं तेरे पां पकड़ूं, इसी गलती ना करिए। आपनै पां पकड़ण की कोई जरूरत कोना जी, पां तो वह पकड़ेंगे जिननै गलती कर राखी है। अर मानूं जी आपका धणी है वो, लेकिन आप एक बार खुद सोचो, कितने गलत काम करै है, कितने गरीबां नै सतावै है, उनकी आत्मा कलफै है, बददुआ दे है थामनै। तो सारा गाम खिलाफ सै थारै, पर कोई बोलदा कोनी, क्योंकि थारै धोरै रपिया सै, अमीरी है, दाब के राखो थम सारा गाम नै। घणे दिन ना चालै पर यो। ऊपर आला जब मार मारै है ना, न्यू ना देखदा वो अमीर सै या गरीब सै। बस मेरे धोरै तो सबूत कोनी, नहीं ना दिन में थारे तो मैं दिखा दूँ। थारे बारे में बहुत सुण्या है जी, जे किमे मदद कर सकूँ। माँ, माँ, यो के करण लाग रहे हो थे? सबूत चाहिए ना, यो काला चिट्ठा है। बहुत गलत हो जाओ माँ, बाप। बहुत गलत तो इतनी होया, इब आगे ना होण दूं मैं। माँ, बाबू जानू मार देगा आपणे नै भी और उस लड़की नै भी। बाबू जान तै ना मारै, इब जान तै बाबू मरेगा। होया दर्द? पट्या बेरा? हैं? आज ताईं हम ओटा थे ना ये लात घूंसे, इब तेरी बारी है। अच्छी तरियां समझ ले, डरते कोन्या तेरे बाप तै। कदे तू न्यू सोचता हो अक मैं डरा के कुछ भी करवा लूंगा, काट दूंगी। तन्नै मेरे लात मारी? लात लात नहीं, फरेटे भी पड़ेंगे। और एक नहीं, गदागद पड़ेंगे। माँ, क्या करण लग रही है? चुप! मेरे साले के काट दूंगी, जब बक्कल नै फोड़ दूंगी। जात पाछै मेरे तै माँ कह दिया था, माँ कहने का तेरा हक भी ना है। हक तो खो दिया, सही कहण लाग रही तू, क्योंकि तन्नै मेरा बाप पै हाथ ठाया। आज तक किसे नै मेरे बाप कानी आंगली भी कोनी करी और तू उस पै हाथ ठावै। हाँ, ये मोटी मोटी चैन पहर रहे हो ना गल में, ये कमाई की कोन्या पहर रहे, हराम की पहर रहे हो, हराम की। और जो काम है ना, बहुत पहले कर देना चाहिए था। गलती होगी मेरे तै, मैं चुप रहगी। जब मैं पहले यो काम कर दियो ना, थारी मजाल थी, अर कुत्त्यो, अर तू ओ बनवारी, बेरूए बेशकल के। चुप! आड़ै की आड़ै चुप। मन्नै इसा लागै है इस घर में यो थारा आखिरी दिन है तीनवां का। आखिरी दिन तो है, पर इनका नहीं, थारा। ओहो, मन्नै तो इब बेरा पाट्या, इन कानां की आडी जुबान कुकर लिकड़ आई। वो सिर्फ तेरी वजह तै, तू भर के गया होगा इननै। आवाज नीचे। आवाज तू नीचे, मेरे घर में खड़ा है, ना कि मैं तेरे घर में। उस दिन बिना वर्दी था, आज वर्दी में हूँ। अरे इस वर्दी की पावर के हुआ है, वो तमने आज बेरा पाटेगा। अरे मन्नै अच्छी ढाल बेरा है इस वर्दी की पावर का, बहुत छोटा है, देखण लागे थे ये वर्दी आले। अच्छा? हाँ। अच्छा। देखी, आज ती मेरे बरगे तन्नै देखे ना है। अपनी जबान नै आड़े चुप कर ले। हाँ, तेरे पै ठाया अर कह तो तेरे बाप पै भी ठाऊं। मेरे ऊपर हाथ ठाण तै चुप! थारे सारे काले कारनामे, उनका चिट्ठा मेरे धोरै है और अरेस्ट वारंट मेरी गोज में, काढ के दिखाऊं? काले कारनामे? हाँ, काले कारनामे थारे। वो ब्लैक फाइल। कित सै वा फाइल? फाइल। वा थारी फाइल जाली इस धोरै। और यो करेगा, जो किमे करेगा। के बात? सारा ले लिया। जी लिकड़ गया। हैं? किमे बचा ना होगा ना सबूत। इब इस धोरै है सारे सबूत। अर बेटा, बोलण की जरूरत कोन्या, ले जाण की जरूरत है। चाची, फाइल डीएसपी धोरै जमा होगी। अर बताई ना गुल्लू नै अरेस्ट वारंट। इब आपे चालोगे, अक बुलाणे पड़ेंगे दो चार दिन, हैं? ले! लिकड़। हाँ। लिकड़। करड़ा करड़ा ना देखे, करड़े करड़े तो यो हम देखांगे। चलो आगे नै। थारा बहुत बहुत भला हो, जै तम ना होती अर म्हारा साथ ना देती नै, तो आज मैं इस कोठड़ी में मरी पांदी। गलती तो म्हारी है बेटी, तेरी कोई गलती कोन्या। न्यू कह्या करें, जुल्म करण आले तै जुल्म सहण आला घणा दुखी होवै है, अर वो हमनै दुख देख्या है। तू बस अपणा घर बसा। ना, ना, तमने तो मेरे खातर इतना कर दिया, जितना मेरी माँ भी ना कर पाई। बस, बहुत रो ली इबे, इब सुख का दिन आ गया, इब हंस लिया। आज एक माँ बनके तन्नै विदा करै है, सासू बनके नहीं। तू खुश रह हमेशा। जा, वो तेरी बाट देखता होगा। और ध्यान राखिए अपणा। और जब भी तन्नै न्यू महसूस हो ना, मन्नै माँ चाहिए, थोड़ा चाहिए।